हरिः ओम नमः शंभवाय च मयो भवाय च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवधराय च इमं देवा असपत्नगो सुवध्वं महते क्षत्राय महते ज्येष्ठ्याय महते नराज्यायेन्द्रस्येन्द्रियाय इमम मुख्यपुत्रम मुख्यै पुत्रमस्यै विष एकवोमि राजा सोमोऽस्माकं ब्राह्मणानाग्गुराजा ध्यायेन्नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नागलपोज्ज्वलाङ्गं परशुमृगवरा भीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तास्तुतममरगणैर्व्याघ्रकृत्यं वसानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः। सायं पूजनार्थे चरणकमलेभ्यो नमः। चन्दनं समर्पयामि चन्दनस्योपरि अक्षतां समर्पयामि कुलायिनी घृतवती पुरन्धिः स्योने सीदसदने पृथिव्याः अभित्वा रुद्रावसवो गृह्णन्द्विमा ब्रह्मबीभिः सौ भगायाश्विनाध्वर्जु सादयतामिह त्वा हरिद्रादि सकल सौभाग्यमाङ्गलिकद्रव्याणि समर्पयामि ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि सुमाल्यानि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया नीतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम् ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि सायंकाले नैवेद्यः